बिलासपुर जिला के रतनपुर क्षेत्र अंतर्गत कोटा कना स्थित अरपा भैंसाझार बैराज नहर म बुधवार संझा बेरा नहाए के दौरान देवरी खुर्द बिलासपुर म रहइया एक युवक के डूबे ले मौत हो गइस। जानकारी के अनुसार, 26 वर्षीय प्रदीप यादव अपन दोस्त मन संग अरपा भैंसाझार बांध म मछली पकड़े गए रहिस, जिहां नहाए के दौरान प्रदीप यादव ह गहरा पानी म डूबे लगिस अउ देखत ही देखत गहरा पानी म डूब गइस। ये घटना के जानकारी जइसे ही रतनपुर थाना ल मिलिस, तत्काल घटना स्थल म पहुंच के मामला ल गंभीरता से लेवत हुए स्थानीय गोताखोर मन के द्वारा युवक के तलाश करवाए गइस, लेकिन अंधियार होए के वजह ले सफलता नइ मिल पाइस। ओखर बाद बिहनिया बेरा बिलासपुर ले आए गोताखोर मन के मदद ले युवक ल निकाले के एक बार फेर प्रयास करे गइस अउ काफी मशक्कत के बाद आखिरकार वो युवक के मृत लाश ल निकाले म सफलता मिलिस। तो कल शाम खबर प्राप्त हुई थी कि देवरी खुर्द के रहने वाले दो युवक, प्रदीप यादव और चंदन, दोनों साथ में यहाँ भैंसाझार घूमने के लिए आए थे। इसी दौरान जब वो मछली पकड़ने का प्रयास कर रहे थे, तो उसमें से एक युवक जो तैरना बहुत कम जानता था, वो गहरे पानी में चला गया कैनाल में, जिससे उसकी डूबकर मृत्यु हो गई। शाम को लोकल गोताखोरों की मदद से उसका शव ढूंढने का प्रयास किया गया, परंतु सफलता हासिल नहीं हो पाई। आज सुबह तड़के एसडीआरएफ की टीम की मदद से शव को बरामद कर लिया गया है। पंचनामा कार्रवाई कर आगे की जांच कार्रवाई की जा रही है। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।